त संगवारी, हमन जात हन पूरा जंगल झाड़ी के बीच में एकदम ना रास्ता खोज खोज के। ठीक है, वैसे अभी तो लइका मन जात पिकनिक करे। हाय हेलो कहाँ? त संगवारी हो, हमन के ना ये टमाटर फतका तैयार होथे। पता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुका है नवा व्लॉग वीडियो के साथ संगवारी हो। मैं मस्त ठंडी के मौसम, बाकी ठंडी करत नहीं, अति घाम करत हवे, तो भारी में गर्मी लागत है, ठंडा थोको का नहीं लागत कदुआ। बाकी ना हमन जाने वाला है ममा इहाँ कोरबा, और मोनू भाई जाही, मम्मा जाही, मोनू की छुट्टी रह जा, हम घूमे फिरे कदुआ। हम बैग पैकिंग वाक करत हवे। अरे जो घूमे नहीं हो कहते, कोरबा नहीं गए कहते, तो लइका जहाँ देखा कि जात है मोर बेटा, तो जाबो कदुआ। ठीक है, तो ब्लॉग में बने रहिए, एंजॉय करत रहिए अपना। फिलहाल अभी दाढ़ी वाड़ी बनवा से, गाड़ी बड़े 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 आड़ी है, दाढ़ी जात है। ठीक है, दाढ़ी बनवा जात है। त संगवारी, हमन ना सरहा ले कोरबा आ गए अचानक, जल्दी जल्दी आए ना, तो ब्लॉग नहीं बना पाए कदुआ, अंधियार हो गया हवय, है ना। तो हम भांची हवन फिलहाल कदुआ, बता घर आए हम, बतात रहे हैं, ब्लॉग नहीं बना पा रहे हैं, भुला गए रहे हैं। अम्मा सूट पहिने तो लजात है, है ना? खाना वाना खाबो और फिर जाबो। नींद लागत रही तब भारी सूत गे रहे मैं, समंदर हुए रहे जाना। आँखी है ना, नींद आ गई। मोनू भाई तो सूत गया हवा दिहा कति के। मोनू सूत गए यही है। अरे मच्छी, रंग रंग के मच्छी। मैं तो मच्छी राखी। मच्छी। फिर खाना पीना खाबो संगवारी हो, फिर खाना खा के जाबो कल। हमन भांची में लेहे कर देथन तो फटफट। तो संगवारी हो, हम आ चुके हैं मामा घर कदुआ। भांची यहाँ रहेन, खाना वाना खा के नहीं आ गए जाना। नींद में मरत रहेन तो ब्लॉग नहीं बना पाते हैं। तो क्या करत हस? कचरा साफ करत है अभी अम्मा। ए दे, हमर छोटा बाबू आ गया। सो के उठे कर। हाय, सो के उठा है तो थोड़ा गुठियानी रहा है। छोटा बाबू, बेकार। एती पास में आके दिखाना है। ओ दे। तो संगवारी हो, आ चुके हैं दे, छोटा बाबू है दे गाड़ी में। अबे चलाही कार। गियर कहाँ है, गियर? ओए, ए, चाबी है दे। कैसे चलाना है? हे, छोटा बाबू। ठीक है, अब चालू हो जाएगी। हाँ, चाबी वहाँ पास लगता है ये। ए, चल। ए दे। भाई, भाई करे। ये हाँ। हाँ? पैक। धोती, धोती आ जाही वो। ए दे, ए दे, इसी को दबा ना। एला दबा ना गा। वो तो आ गया था। हो जी। भाग। छोटा बाबू के फ्रेंड आ चुके हैं यहाँ पे। हेलो बोल छोटा बाबू, हेलो बोल। हाँ, ये रख दे रे। आजा बोल। अरे सॉरी। बुला तो बुला। ब्रश नहीं करे? ब्रश रखना है कि नहीं रखना? रखना है। ए, हमर मामा दे चिकना हो गया है। तो जा तो नहा। कैसे चिकन हो गया जी, दाढ़ी पूरा हैंडसम रखत रहा। सही करता। बाबू जंगई से कथे। बाबू जंगई से ना चिकन हो गया। चल हम नदिया नहाए जाबो संगवारी हो रे, कपड़ा वपड़ा धरथन, ठीक है। अपन नदी दिखाओ, नदी। तो संगवारी हो, हमन आए रहे नदिया नहाए। कौन नदी है जी? ये? नदी के नाम पता नहीं। ये सिमपाली सुमेधा नदिया है। सुमेधा नदिया। नदी में नहाए संगवारी, भारी पानी ना ज्यादा हवे थी, ओती झेल देते, दोती चल दे रहे। हसदेव, हसदेव वाला है, चला कदो नदी में नहाए, बढ़िया लागिस एकदम फ्रेश। चला चलथन घर के देवो, ठीक है, चली ना मामा, चलो। जंगल झाड़ियों के बीच में आ रहे हैं हम नहाए, बढ़िया मस्त पानी है। ताली बजा दो, ताली। हाँ, ताली बजाओ तो। डांस करो, डांस। वो दे दे, डांस वो दे। डांस करो। डी, डी, डम, डम करो। हाँ, चलो। ताली बजा दो। तो संगवारी हो, यहाँ आ चुके हूँ जाना कोरबा ले कदो, घर कदो। अउ ना पिकनिक जाबो के हमके दोस्त मन भारी ना प्लान बनात रहिस एकदम, भारी एक्साइटमेंट देवा दे रहिस कदवा, वो लास्ट में धोखा दे दिस, पिकनिक नहीं जान के, तो बहुत दुख लागिस हमन ला। हाँ, जाबो न जाबो कहिस तो लास्ट में नहीं आई तो बहुत दुख लागिस। तेकर नाम से ना लइका मन जात हवे पिकनिक कदवा, मैगी बनाबो कहत हे हुमन। टाइम कतका होथे यार? 12 बज के 30 मिनट। 12:15 होथे। ठीक है, जो भी है। तो ते बर जात हे हुमन, तो हमन चला ले चला कहत हन, तो हमन 10-10, 20-20 रुपये मिलाए हन। उसना कहाँ बने यार? तो कैसे नहीं बनी? नहीं बना ना। ऐसे करबे हम। तै कतका दे हस? हम पाँच झन आदमी हैं। कतका देते हैं? मैं 60 रुपये दे हूँ यार। कहाँ है 60 रुपये? तो मनो कर जियो। हाँ, 60 रुपये दिस हे? हैं? हाँ, ये सत्य बोल दे भाई, सत्य आदमी। सत्य बोले पर कैमरा के आंखों कर सत्य है ना, बंद हो जाते हैं। सत्य बोल दे। और हमारे कटप्पा जी यहाँ पे आ चुके हैं। सत्य बोल दे। होशियार खाते हुए। और हम लोग बनाएंगे मैगी और चला लकड़ी सकड़ी धर डारे हैं। चला चलबो कदवा, मैगी बनाबो, मैगी खाबो, का करबो संगवारी हो? हाँ, हाँ। थोड़ा मतलब आनंद ले लेबो मैगी के, मतलब सारा पिकनिक के। 20 रुपये दिस यार। नहीं रखा नहीं। नहीं यार। 20 रुपये दे। मैगी लेके जाऊँ मैं। मैगी ला सब झन मिलाए संगवारी हो। अच्छा। का एक एक ठो पैकेट सब झन दे हन, तब जाके होई सकते। और दे हन माइक वाइक धरे न, पूरा ओकर मनोरंजन चलही जाना। हाँ, बाजा। हाँ। बाकी उन पिकनिक मनाथे तो मूड के मत भाग जाही कहत हन उनके देख के। चल, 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 चलो। चला। त संगवारी हमन जात हन पूरा जंगल झाड़ियों के बीच में एकदम ना रास्ता खोज खोज के। ठीक है, वैसे अबे तो लइका मन जात पिकनिक करे। हाय हेलो कहाँ है यार? Hello, hello. त हेलो। और लकड़ी वकड़ी धरा दा रहे मोला। ओझा जी हमारे कुछ बोलना चाहते हैं, बाकी थोड़ा बाजा गड़बड़ा गया है। हेलो। जब भी माइक ढीला है कि आप ढीले हो? ढीला है। यही ले ला के दे। चला तो बाजा ठीक होई तो फिर जाबो हमन। अच्छा, मैं तो ले आओ भाई, ले। चला बिगाड़ के बाजा भाई, बाद में सुनाबो अपन बाजा के। बाकी रास्ता देख सकत है एकदम बहुत खतरनाक रास्ता है। चला, चला तो चलथन। त संगवारी हो, हम आ चुके हैं पिकनिक जाए बर। एती ना, अत्ता सुखरी से हम छोटे छोटे रहन दी कदी पिकनिक आवन जाना। हाँ, देखा तो पूरा पेड़ पौधा जागे, पिकनिक जावे का बंद करें, पूरा बन बुचरा आगे है पर। त देख कांटा मन गड़ जाही, इधर ही, हाय रे, हाय, गोड़ रो खाई। बे, इसने मत डरा, सांप हम लोग भाई डर लगथे मोला। मजाक वाली बात नहीं पगला। वो दिन बैठे रही। अरे हमारे पास वो है, चंद्रदास है ना। मैगी बना बाते तार मेहनत करत हो, घर बना खा सकत रहे थे। घर में नहीं मिठान पगला, पिकनिक कैसे कहलाई? इधर ही। खैर जी। त यहाँ पे आ चुके हैं हमारे कटप्पा जी और पूरा पत्थर खड़े हैं। ठाड़े। सपोर्ट कर, थोड़ा चिल्लान रे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? उठा लग, चल, चल। वो देख, अरे, कति उठा के कचो हो। चल, चल। हो जाही, हो जाही। चल, थोड़ा हे देना यार। अजय, थोड़ा। संगवारी हो, अब निकाले में हमारा से टेक्निक। अरे। गजब बेइज्जती है। संगवारी हो, अजय कुछ कहना चाहते, बोल ना अजय। नीचे पटाक। कछु नहीं कहूँ, गरीब भारी। बोल ना अजय। बड़, बड़ फुटे। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। तय ते हम मैगी के बनात हन पूरा दे, हमर परिचय दीजिए अपना। का नाम है तोर? मेरा नाम रमन साहू। हाँ, रमन साहू। हाँ, तय बता दे, कुल्लू, का नाम है तोर? खुल्लू। निक नेम है खुल्लू का दवा। नाम बताना। संगवारी हो। अउ? प्यार से मोला। अउ प्यार से खुल्लू कथे। अउ पूरा नाम बताना बे। खुशहाल साहू। हाँ। और हमारे कटप्पा जी, आप बताइए। चंद्रदास महान। महान। अजय जी। अजय चंद्रा। तो तुम्हारा का नाम है जी? चंद्र कुमार धीवर। हाँ। चंद्र का। और मोर पता नहीं कदवा। ठीक है, जाना तो। मेरा नाम सोनू। सौरभ जोशी। सीजी सौरभ जोशी घर। जोशी वोशी में झन जोड़े करा यार। हाँ, सौरभ मानिकपुरी। अपन कास्ट की इज्जत करन भाई, आने के अबे, ये पढ़े के शिक्षित ना है ना। मजा नहीं आया ना यार। तो ये सौरभ जोशी कोला कथे, नहीं आया ना। सौरभ जोशी जानथन गा, एके संग तो पढ़े रहे। त संगवारी हो, हमन के पानी बैठ चुके, पानी ल बैठा दे रहे हमन। महाराज के गाना सुना दो। हाँ। प्याज कटाथे कदे रे। और कैसे प्याज काटथे आप मन देख सकत ह, कि ये पूरा बावची काम करके बैठे हैं। अच्छा से काटना है। रिटायरमेंट आदमी है, हाँ, जाना कुक के। कुक के। हाँ। सियासत कुक मरीज है। सियासत कुक के। वाओ, ब्यूटीफुल। कुरकुरे होगी। अरे गाना बंद कर रे। कॉपीराइट आ जाही। ये तो चल। आदमी 1-2 रुपया कमात रही, धुलते हैं, बंद कर, गाना चला दे सर। हाँ ना यार, गोठिया लेवा ना यार, कुछ भी यार, तुम कुछ भी। हाँ, चलो, प्याज काटत हे, अब पानी दे, हमन के उबलत हावय। कहूँ मैगी तो बनाए नहीं, पर बनात हन, देखा कैसे बनथे तेला। पानी में बोर रहे संगवारी हो, देखा फूले फूले दिखत। हमन चाउर मैगी बनात हन। त संगवारी हो, हमन के पानी है ना, उबल चुके, मतलब अंधना आगे हावय। अंधना आगे, भात ला ढारत हन। भात ला। हाँ। चाउर ला, सॉरी, चाउर ला। बाद में भात बनी है। भात, दाल, पताल, फतका, पनीर सनीर। अरे नीचे में कचरा आगे होही, देखबे वाला। अच्छा, ओ दे, ओ दे। कई लाख के नुकसान कर दे हे, अत रे। कीरा रेंगा लगा राक्षस। अरे वो कहाँ रे? दे माले। त संगवारी हो दे हमन। कोना रे? कोड़े? मिर्चा हटा आगे से हमें क्या बोलते, प्याज बाँचे हे। कैसे मिठाई तेला तो पता नहीं है, कैसे लागत तोला देख के? बढ़िया लागी संगवारी हो। वो तो हमन के भरोसा में आए कदे मिठाई दान नहीं तो नहीं मिठाई तो वो चलिए फोन आज काका दिखाए। तो डाल दे। त संगवारी हो, हमन के ना ये टमाटर फटका तैयार होथे। पताल बे। पताल फटका, सॉरी। छत्तीसगढ़िया हस कि नहीं बे? हाँ। शक होथे मोला तोर ऊपर। मैं एमपी के। एमपी के जन प्रमाण पत्र है क्या? तो संगवारी हो, पताल फटका तैयार होथे, भात हमन के चूर के, भात तो दिखा होथे रे। ए रे। भात तो खोल के दिखा। फिर मजा आना रे। भात दिखा, भात। हाँ, भात। ए है मिर्चा चटनी संगवारी हो। फटका वैसे खाबो, ऐसे करके देखा, कैसे खात हन ते वहाँ अपन। खाता तेला देखना है ना, लालच मत करिहा। ठीक है, तो खा के बेर मिलबो करे, फिर लालच आ जाई तुमन ला। बाद में डाल सके। त संगवारी हो, हमन के भात तैयार हो गए हे। अउ पताल फटका हमन मिलात हन भात ला। चलो। हाथ में बे, हाथ धो रे। भाई, ये देख, का मगा, हाथ में मगा। चल डाल, डाल। कामा डाल है, घलक ले गिर जाही ना। गिर जाही ना, वो छरिया, चाचा। धीरे धीरे डाल। घलक ले गिर जाही। तो गिरा दे। अरे, उसमें थोड़ा थोड़ा नहीं है, बढ़िया था ना। बने। आराम है का? बने था। पढ़े लिखे शिक्षित है ना, तो गरम नहीं लगा। ना आ जाए, डालो मान। तेल निकल रहा है, तेकर रे। पानी वानी ओमा के डाल दे तरिया के, लेकिन एमा के नहीं निकला। एक नंबर होंगे, मैगी बन चुके हैं। ये पताल फटका संगवारी हो, मैगी नो है। बड़े के साथ साथ ओकर मुड़ियो चमका देगा। एकदम चिकन। Thank you so much। पैसा वाला मन के वैसने रहथे। सही बात है। तेकरे 20 रुपया दे के आऊँ संगवारी हो। ये बात करे। बात में तो हरदम है, लेकिन दम में बात नहीं। मैगी में थोड़ा नमक कम है। नमक कम है। वाकई मैगी में नमक कम दोस्त लागत मोला। टूथपेस्ट में ज्यादा है। सही बात है, नमक कम हो जाएगा, वो डाल दे। क्या आपके टूथपेस्ट में शक्कर है? का मसाला नहीं डालो ना यार, डायरेक्ट टाइम डाल। रुक, रुक। त संगवारी हो, हमन के मैगी बन चुके हे कदवा। अब देख के ना सकात नहीं कदवा, वो दो ती हमन कटप्पा है ना, हे ले गे हावय पतरी, अउ कम पड़ गे त वो खरीद देबो सही लागत हावय। देख के देखा ना, सब कोई पतरी धर के कैसे बैठे हावय। बाकी इंतजार करथन कदवा, अकेला हमन नहीं खावन, ठीक है। तो हमन जैसे करके हमन निकाल के भी नहीं खान, जैसे करके, समझा तो? संगवारी हो, मैगी बनत हावय, ये मतलब बन गे हे, खा के गाजर। तो तेरा साले नहीं खात रहिस हावय। चला, खाथन भाई, मिठा दे। त संगवारी हो, मस्त मैगी खा हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ना। अजय, इधर देखो ना। ये देख, हमार खुल्लू जी, ये मतलब खुल्लू, कागज खुशहाल। खत्म हो जाएगा। ए खुशहाल। खुल्लू का कहते तोर नाम? खुशहाल। खुशहाल। देखा तो पूरा पतरी सतरी सब चाट डरे हे। एक नंबर फोटो आथे तुमन के। कढ़ैया बचे हे खाली। कढ़ैया बचे हे। तो कौन धोही ते तब पता नहीं है। ठीक है, कोई बात नहीं। हो गया।